बाबू। हाँ बेटा संदीप। रोटी खा ली थी? हाँ, खा ली थी बेटा। बाबू, रोटी तो खा ली थी, वो गोइया तो ढक देंदा, न्यू उघाड़ा छोड़्या। बेटा, ध्यान ना रही होगी, बुढ़ापे में इसा ए दिमाग चाल रहा है। जब बिल्लियों दो तीन रोटी बच रही थी, ठा ले जांदी, को मांगणी आ जे रे, उसती दे देंदे आपां। ठीक सै बेटा, आगे ध्यान रख। बाबू, ध्यान रख्या करे। न्यू कहूँ था बाबू, और रमेश है ना दुकान आला, तो न्यू कह था भाई हिसाब कर दो, महीना होण हो रहा है। फिर बेटा, दिया भाई पैसे? बाबू, मैं कित तै द्याऊँ? तनख्वाह तो मन्नै 5 तारीख नै मिलेगी, और आज तारीख हुई है 20। बेटा, पेंशन तो आई थी, पर थोड़े बहुत रुपये खर्च हो रहे सैं उसमें तै। बाबू, खर्च करने कौन से लाली पाउडर लियाया? ना घर में बालक है, ना कोई छोरी आई है, सूट सप्पा दुआया हो तन्नै। बेटा, इसी कोई बात कोन्या, वो दवाई लियाया था आँखां की, अर यो राजू वाले छोरे ने चश्मा तोड़ दिया था, नया बनवाना पड़ गया। फिर बाबू, 500-400 लग गए होंगे, 2500 तो फिर भी बचे होंगे, 3000 मिला तन्नै। बेटा, के मैं तंबाकू लियाया था अर बाणिए के थोड़े रुपये रह रहे थे, 500-700, वे दियाया था। ओ मेरे को मांगण लाग रहा, तू भी दिया है यो। अरे सब्जी आले के बेटा। एक बात सै पर बाबू, खाण नै तो लफाफे भर भर के ल्यावैगा, देण के टेम पै न्यू कहेगा, बेटा मेरे पै कोनी, मेरे पै कोनी। बाबू बात सुन ले, घर में तू भी है, घर में मैं भी हूँ, खर्चा आधा आधा बांट ले बेशक। ए बेटा, किसी बात करण लाग रहा है, तू औलाद सै मेरी। अरे तू भी तो 15-20 हजार रुपये तनख्वाह ले है। फिर 15-20 हजार ल्यूं हूँ, यो ढूंढ बनाया, ये कितना है? मन्नै कुछ भी ना करया रे। बाबू, कड़ी टूटी पड़ी थी, जै इसा करै ना तो ढंग सर का घर पावै रे। मन्नै सोधी संभाली जब काम करण लग गया। ठीक सै बेटा, न्यूए उलाहने दिए जाया कर, 2000 रुपये बच रहे सैं, दे दूंगा। साच्ची कहंदी उलाहने, 2000 रुपये बच रहे हैं, इनका क्या करूं? अगला न्यू कह देगा, 4000 रुपये बन रहे हैं फिर। अरे कोई ना, बाकी तनख्वाह मिले पाछै दे दिए बेटा। तनख्वाह मिले, अरे दो के बीच में कह देगा भाई, तम तो, अरे खाण के टाइम पर तो मैं दिखूं, रुपये देण के टाइम पर दिखो कोनी, लफाफे भर भर के ले जाओ तम। तेरे रुपये कड़ै जा बेटा? मेरे रुपये के सारे ना बूझ्या कर बाबू, ठीक सै। इतना के करूं और के नहीं। इतना कभी कोना था मेरा, मैं बूझ लूं तेरे धोरै। फिर मैं कॉल बेल करूं, किते उड़ाऊं हूँ? मैं न्यू थोड़ी कहूँ। फिर तन्नै तो बात ऐसी कर दी बाबू। ठीक सै बेटा, अब के चाहो, 2000 रुपये मैं दे दूंगा। 2000 रुपये ये दे दिए, अर अगले महीने नै एक अठन्नी भी ना बरत दिए। आन दिए के तो मेरे ती दे दिए, नहीं दुकान आला के दियाइए चुपचाप है। बता दिया, नहीं खैर नहीं है बाबू। अरे मेरी दवाई आए महीने आण लाग रही, फिर मैं किस तरह गुजारा होगा भाई? ये बीमारी घणी बढ़ गई तेरे। ये तेरी दवाई है ना, ये मैया मेट करेंगे अपना। दवाई, दवाई। इंसान तू भी इंसान, मैं भी हूँ, मैं कोनी लेंदा रोजाना दवाई। पड़ रहे हंग डाले दवाइयां के। अरे तू जवान सै, मैं बूढ़ा हो लिया बेटा, सौ ढाल की बीमारी लाग जा सै। और भी बूढ़े हैं, कितने लेंदे दिखांदा मैं, कितने एडमिट होंदे दिखे अस्पतालां में। ठीक सै बेटा, दे दूंगा पैसे। दे दूंगा। अगले महीने की तनख्वाह तू ही ले लिए। रोटी खाओगा भोइया नहीं ढके, के रसोई के कुआड़ खुले छोड़ दिया, किमे हो किमे ना हो। हाँ ना हूँ ड्यूटी पर तै, आंदे वो बर्तन भांडे जूठे पावां, तड़के आले भी सांझ आले भी, फिर धोऊं। खून पी रखा है बाबू तन्नै तो। ठीक सै बेटा, मैं सारा काम कर दिया करूंगा, तन्नै दुखी ना पाण दूं। बाबू, काम नहीं करेगा तो और किसने बतावा? के तो मेरे पे घर का करवा ले और के नौकरी करवा ले, एक के काम बना बाबू। ठीक सै बेटा। ठीक सै बाबू। भगवान, कसूता काम कर रख्या इस छोरे नै। मैं तो तेरे तै बस न्यू मांगू हूँ, किसे नै बुढ़ापा मत दिया कर। दो तीन राजी बोलेंगे जब पेंशन की जरूरत हो है, उस पाछै गोज में तै लिकड़ते, तू कौन मैं कौन। ठंड भी करड़ी हो रही आज तो। के करण लाग रही माँ? के माना बेटी, आजा। वो पानी गरम धर राख्या था, नहा लियो। और ए माता, कितनी नहांदी जाड्डा में, क्यों मारै सै मन्नै? तो फिर माँ जाड्डा 2-3 महीने रहूगा, फिर नहाओ कोनी? ना, तड़का घाम लिकड़ेगा ना जब नहाऊंगी बेबे, मेरा बस का नहीं है नहाना इब जाड्डा में। इब तो मैं आई सूं उड़ै तै, जाड्डा चढ़ रहा है मेरे तो, आग बाल दे थोड़ी सी। ठीक सै, बाल दूंगी। माँ, मैं न्यू कहूँ थी, पिलसण मिल गई के तमने? हाँ बेटी, ले आई पिलसण मैं। मैं न्यू कहूँ थी, एक सूट दुआ दे और त्योहार भी आण लाग रहे हैं। कोई बात ना बेटी, दिवा दूंगी सूट। बोल, किसा के ल्याओगी? हम गेला ही चालियो बाजार में, हम थारी पसंद का ही दुआ दियो। हाँ, मेरी पसंद का दिवा दूंगी। और ले, पिलसण मिली सै आज मन्नै। ले आई के? और ए, ले। अरे, एक आधा तारा ल्या दूंगी, हैं? जाड्डा का। मेरे तो घणे पड़े सैं। रहण दे माँ, तू म्हारे ती दुआई जावै, खुद का ल्यांदी कोनी कदे भी किमे। कोई बात कोनी बेटी, ले, 5000 सही, अर ये पाँच दे दूंगी गुंजन नै, ठीक सै? ठीक सै माँ। अर संभाल के धर लिए, अपणा घर का खर्चा देख के चलाया करो बेटी। तन्नै बेरा सै ना, 15,000 ल्याऊं हूँ रुपये पेंशन के, अर थारे ती द्यूं हूँ सारे। फिर के बात होगी माँ, ओढ़ण पहरण की उम्र है, इब्बे नी ओढ़ां पहरांगे, फिर कद ओढ़ांगे बताइए। थम एक काम करो, ये 5-5 हजार रुपये तो धर ल्यो घर का खर्चा खातर, अर सूट थमनै मैं दिवा ल्याऊंगी। 5000 मेरे धोरै सैं, 15 मिले हैं ना, अर मन्नै चा की घूंट प्या दे, जाड्डा चढ़ रहा जमा करड़ा। बना के ल्याऊं माँ चा। ठीक सै। अर वा गुंजन कड़ै जा रही है? वा घेर में जा रही है। ठीक सै, वा आ जाएगी जब उसनै दे दूंगी पीसे। ठीक है माँ। जा। गुंजन है? हाँ माँ। उरै आ बेटी एक बार। गेर आई बेटी गोबर? गेर आई माँ, थान भी बुहार आई। हाँ। अर गोबर भी गेर आई, डांगरां नै बांध आई। ठीक करै बेटी, यो काम तो बढ़िया सै। यो के हो गया? पजेब टूट गई। अच्छा जी, देखां, न्यू क्यूकर टूट गी या? बेरा ना, वो झाड़ू काढूं थी जब उलझ गई मैं। अच्छा, कोई बात ना बेटी, ला, धर ले इसनै ठिकाणा सर, अर पिलसण मिल गई मन्नै। अच्छा। मैं दिवा ल्याऊंगी तन्नै, ठीक सै? नई बणवा ले, छोड़ इन्नै, बदलवा लिए। ठीक सै माँ, फिर मेरी पजेब ल्या दिए तो। गेला चाल पड़िए बेबे, मेरा बस की नहीं है। ये ले तेरे 5000 रुपये, इब ये रह गए मेरे धोरै पाँच, पाँच छोटनी ती दे दिए अर पाँच तू ले ले, ठीक सै? ठीक है माँ। हाँ, अर ये पजेब मैं समरवा दूंगी तेरी, वा सूट की कहती, उसनै सूट दिवा ल्याऊंगी, तेरी पजेब ल्या दूंगी नई। ठीक है माँ। ठीक सै ना? शाम नै के बनाऊं सब्जी में? किमे बणा लिए बेटी, जो बणाओगे वो ही खा लूंगी मैं तो। तन्नै बेरा चटोरी तो सूं कोन्या। माँ, जो तू कहेगी मैं तो वो बना दूंगी, बता नै। ए, मैं तन्नै बेरा सै बेटी, कदे बताऊं सूं कि मैं के बणाऊं सूं और के खाऊं सूं और के मैं देखूं सूं। ठीक सै, तो मैं बाजरे की खिचड़ी बना दूंगी। हाँ, या बात तो बढ़िया कही बेटी, बणा ले। ठीक है। और बखत तै कूट के धर ले उसनै, तो फिर वारी ना बणेगी वा। हाँ, फिर मैं इब कूट लूँ ना। हाँ, बखत तै कूट लिए बेटी, हाँ? हाँ, ए वा चाह बणावै थी, भेजिए। हाँ, भेजूं। और ले, बहू तो गई निमट इब, ये बच गए पीसे, अपणे नै धर ल्यूं ठा कै ना। या तो बहू की चुन्नी ओढ़े हांडूं हूँ मैं तो, मैं भी तावळ तावळ में ओढ़ गई या। कोई ना, एक ठा के धरूंगी ना। रानू ए, बणी कोनी बेटी चाह? ल्या दे तावळी सी, ले मैं तेरी ताई कन जा के आऊंगी, एक बहुत जरूरी काम सै। ले। तेरी नहीं ल्याई? ना माँ, पी थी ना थोड़ी देर पहले। पर तमने भी एक ही बार पिया करूँ मैं। ठीक सै, रोटी बना ली? बना रखी है। ल्या दूँ? ना, इब तो कोना खाऊं मैं, चाह पीऊंगी पहले। गुंजन नै दे दे माड़ी चाह, गोबर बारी का करके आई बेचारी जाड्डा में। ठीक सै, ल्या दूँ। ठीक सै, जा कर ले बेटी काम। हाय राम। कुंडू, के बात है देवर, न्यू किस तरह बैठा है? ए भाभी, बुढ़ापा बैरी आण लाग रहा था। हाँ। सांस चढ़ गए, तो सोचा बैठ जाऊं थोड़ी यार। फिर आसंग कोन्या के तेरी? क्यों मजाक करे है भाभी? आसंग तो बुढ़ापे में इसी रहा करे, कदे नरम, कदे गरम। फिर आसंग ना थी तो घर आराम कर लेंदा, कित जा था? कित जाना था, पेंशन ल्याऊं था कढवा के। फिर संदीप नै गेले ले जांदा, हाथ पकड़ के चल्या जा रे। बता, एकला किते चक्कर खा के पड़ ज्या, सौ बात हो हैं। क्यों मजाक करे भाभी? कड़े टाइम लागे बाळकां नै बूढ़े माँ बाप खातर। वो तो अपने काम पूरे ना होते, मेरे गैल तो जब जावे वो। देख देवर, मेरे बाळक तो इसे हैं, जब मेरी आसंग ना हो ना, तो ठा के हांड ज्या हैं सारे। फिर सारां का भाग तेरे सा थोड़ी हो भाभी। भाग आले नै तेरे से बालक मिल्या करै, अर मेरे से निर्भाग नै संदीप जिसा बालक। फिर तन्नै इसा के मोरनी का भाठा मार राख्या है? आच्छी तन्नै पिलसण मिलण लाग री, बैठा खावै, टेम पर दवाई लेवै, तो ठीक कोनी हो जा तू? भाभी, बालक जब ती राजी बोल्या करै, जब ती पैसे उनके हाथ में ना धर दे। 3000 रुपये पेंशन के मिलने हैं। 3 दिन राजी बोलै है, चौथे दिन कोई ना बूझता। बाकी ठीक सै, तन्नै 15,000 मिलने हैं, तन्नै 15 दिन राजी बोल लेते होंगे। बावला हो रह्या सै के कुंडू, मेरे बालक रपियां पै ना मरदे, माँ की इज्जत पै मरैं सैं। तन्नै बेरा है, बहुत ध्यान राखैं हैं मेरा। अर यो बहम सै तेरै। चलो, भगवान करे यो बहम मेरा बण्या रहे। पर तू मेरी बात मानेगी एक बार? हाँ बोल, के कहवैगा? तन्नै भी बेरा पाट जाएगी। एक बार अपने बालकां तै नू कह के देखै ना, अक मेरी पेंशन बंद होगी, फिर तेरी इज्जत करेंगे अक नहीं, वो टाइम बतावैगा। बावला हो रह्या सै तू, क्यां खातर कहूंगी मैं? जब मन्नै क्याहें में रोक दे न, टोक दे न, हैं? आच्छी मेरी सेवा करें, आच्छे धोए धाए लत्ते मिलें, मैं क्यों नाटूंगी? ए भाभी, पैसे ही माया सै सब यार, बोझ बन रहे हैं हम अपने बालकां के ऊपर। देख देवर, बुरा मानण की बात सै कोन्या, पर तू कह सै ना, देख वो मैं भी करके देख ल्यूं सूं यो काम, देखां। देखिए। कदे साच्चे रुपयां के लालच में कर दे हो सेवा। तेरा सब बेरा पाटेगी। हाँ। और मेरी देवर के कहता। और मेरी बात सुन, जब घणी दिक्कत हो ना, तो बालकां कान्ही आ जाया कर, रोटी पाणी उड़ै खा आवै, बता। ठीक सै भाभी। वो के तेरा घर कोन्या? आ जा। अच्छा। ठीक सै। ये थोड़ा सांस सा जुड़ गया, चल्या जाऊं। ठीक सै। भाभी तै भी तो बात होगी नहीं, हिम्मत सी होगी। लिया भाज के पिलसण। ठीक सै। मार लिया कर गेड़ा घर कान्ही, वो भी तेरे बालक सैं। आऊंगा भाभी। ठीक सै देवर। सारा दिन कितना काम हो जाए, जब मैं पैर कोन टिकदा मेरा तो। भाभी। हाँ संदीप। गिर आई कूड़ा? और गेर आई। भाभी, थारी तो आच्छी चढ़ी, इब काम करण की क्या जरूरत है? किसे नौकर नै लगा ल्यो थाम। संदीप, इतने बड़े आदमी कोनी जो हम नौकर लगावांगे, और घर का काम ही है, कर ल्यांगे हम आपे। इतने बड़े आदमी क्यां तै कोनी भाभी, ताम तो मालो माल हो। और तन्नै बेरा है घर में कितना खर्चा आवै, कमांदे कमांदे भी पूरा कोन पटदा। तू नू कह पूरा कोनी पटदा, तेरी सासू नू कह थी, भाई खाता खुलवा दे, आए भी ना 5000 रुपये जमा करवाया करूंगी मैं। अच्छा, या बात है, वा रुपये जोड़ के करेगी के? भाभी, मन्नै कोनी बेरा के करेगी अर के ना करेगी, जो मेरे आगै अगली नै बात बोली थी ना, वो तेरे आगै दी बता मन्नै। मैं चल लिया इब। ठीक सै। न्यू क्यूकर बचाओगी, किमे ना किमे बहाना लेके आपे कढ़वा ल्यूं मैं तो रुपये। यो भी के झूठ बोलदा होगा। बाबू। चल पड़ा बेटा? हाँ, चल पड़ा, रोटी बना के धर दी है, अर खा लिए भूख लागे जब। ठीक सै बेटा, एक काम था। क्या काम था बाबू, बता। ये जाड्डे में है ना, आधी बाजू वाली जैकेट, मैं जाड्डा जानता कोना, जाड्डा लागे सै। एक पूरी बांह की जैकेट ले आइए, और थोड़ी ही कमजोरी महसूस हो रही है। 1 किलो अनार और 2 किलो पपीता। बाबू, ये जोड़े मन्नै हाथ, ठीक सै, मेरे पर तेरा खर्चा कोनी पाटदा। कुआं तो तन्नै जूती ल्या के दे दूं, कुआं मेरा कुर्ता पजामा पाट गया, इब जाखड़ मांगण लग गया। 15 दिन का जाड्डा रह रहा, पाछे के काम आओगी? बेटा, किसी बात करे सै, तू औलाद सै मेरी, तेरे तै ना कहूंगा तो किस तै कहूंगा, किस धोरै मांगूंगा रे? औलाद सूं, घेटी में गूंठा दे के ना मारे तो, ठीक सै, खर्चा नै देख के करना चाहिए, कितनी महंगाई होण लाग री। इसे मन्नै 50-40 हजार कोनी मिलते, 20 हजार रुपये तनख्वाह मिले है, वो उड़ाई जाऊंगा। बेटा, खर्चा के मैं याद करूँ हूँ, और मैं सारी पेंशन तो तन्नै देण लाग रहा, कि तू ये खर्चा ना ठाओगा तो और कौन ठाओगा रे? 3000 पोली दे है, मोल खरीदण हो रहा बाबू। न्यू कर बाबू, ये घर तै मैं लिकड़ जाऊंगा, ठीक सै, और वो तेरे कमरे खाली हैं, अपना रह लूंगा, सह लूंगा, बनाऊंगा और खाऊंगा। यार भड़क तो कोनी रहेगी तेरी, वहां बेटा तत्ता पानी कर दे, वहां किम्मे कर दे, तंग पा लिया मैं तो, सब दिन ओड़ा काम करूं, आंधी फिर तेरे गेली लाग्या रहूं मैं। बेटा, मैं कड़े जाऊंगा, मेरी रोटियां लाले हो जाएंगे, तन्नै बेरा सै ना, मन्नै रोटी पोणी ना आंती, अर बुढ़ापे में के काम करूंगा यार घर का मैं? इस बात तै मन्नै कोई मतलब कोनी बाबू, के तू मर अर के जी, न्यू सोच लिए, आज तो मैं तेरे नाम का मर गया अर तू मेरे नाम का मर गया। यो मकान तन्नै अपनी मेहनत तै बनाया है, मन्नै तो कुछ करया ही कोना बेटा। तू रह इस घर में, मैं तो किसे वृद्धाश्रम में रह लूंगा। बाबू, तगाजा करे, वार ना करे तो। देख, गेट भी खुला है, राशन वाले भी बाट देखे हैं, कोई बूढ़ा आवे। ठीक सै बेटा, जींदा रह। बाबू, सर पुचकार दिया ना, चालदा बण ले, ठीक सै, सर ना दुखावे, नहीं मन्नै गोली लेणी पड़ेगी सर दर्द की फेर। बाबू, ये आंसू ना खंडावे। चल, गेट भी बंद करना हमने। नू नहीं, उठती है ना, गुदड़ा ने ठा दूं। आलकसी आदमी। के बात होगी? क्यों भुंडा मुंह बना रही है? ये देख, क्यूकर पड़े हैं। बाहर का अगर कोई आ जाए तो के सोचे जी? पूछा ना इन आदमियां का तो। तो फिर आप पे भी देखना चाहिए। सोड़ तो ओढ़ ले, लेकिन समट के कोई कोन जांदा। कोई ना धरता, ठेका मन्ने ले रख्या सारा। पूछा ना बस। सारा के कहती? पी रख्या अपना तो। मैं कहूँ थी, पजेब बनवा दी तेरी माँ ने? कहा थी? ना, माँ नू कहती बनवा के लेके आऊंगी। बोले तू गैल चाल पड़ी है। मैं ठीक सै। इतनी राजी हो रही, कितने दिन की बात होली वा? के बात होगी? हो गया होगा हफ्ता भर। ना तो पजेब बनी और ना बने। के कह तू? हाँ, मैं घेर में गई थी और संदीप मिला था मन्नै ओड़ै। के कह था? न्यू बोल्या, अक मन्नै न्यू कहो थी तेरी सासू, अक मेरा खाता खुलवा दे और 5000 हर महीना गेर दूंगी उसमें। तू न्यू बता, कड़ै लेके जाओगी ये रुपये? किसके काम आओगे इब? आए, इस बूढ़े ने तो कति रोग काढ दिया। ना इसका के छोरी है? तो वो ही तो वाए कहूँ मैं, तो शर्म ही ना आती। मतलब हम सारा काम करण लाग रहे हैं, टाइम टू टाइम रोटी, सब्जी, लत्ते, घर का काम, फिर हम पेंशन ते भी गए, एक सूट भी ना दुआ सकती या? मीठी छुरी है, एक बार लारे दे दे। सै तो बहुत मीठी, आदमी ने खा जा मीठा बोल के नया। मीठी बोल बोल तो सारा दिन काम करवावै अपने। आई, जै बैंक में रुपये जमा कराण लाग गई और जब इधर घणे रुपये हो जाएंगे तो इसकी घर में ठाट हो जाएगी। हमने तो कति ना बोलण दे। ठीक है बेबे, फिर तो यह ना अपने नासमझ सुतली पो देगी। बात तो तू ठीक कह जी, इसका किमे ना किमे इलाज तो करना पड़ेगा, पर छोड़ां हम इसके धोरै कुछ भी नहीं। और आपां तो रखां इसने न्यू ए हां, क्योंकि इसके 15,000 आवे, नहीं इसने कौन रखा था बुढ़ाकड़ ने। तने बेरा है, आज के टाइम में कोई किसे करके राजी कोनी। हम कर तो रहे हां, ना कोई कर दे, वृद्धाश्रम में गेर दे ठा के बुढ़ा बुढ़िया ने। लोगां की बहू तो ने नचावे है तो सासू फिर ने। सर टाइम पर रोटी दे रहे हैं, टाइम पर लत्ते धोवां हां, और फिर भी नासन फुलाई रहेगी नाक की ढाला। और लुगाई आगे के, हमारी बहू तो काम ही कोन करती। आदत खराब सै इसकी। छोड़, सारा दिमाग खराब कर दिया। वो लत्ते ठा ला, प्रेस कर दूं, ना चिल्लाओगे आती है। ठीक सै, ल्याऊं। और सब्जी काट ली है। ये क्यों धंधा ही कोन समझदा। गुंजन ए। हाँ माँ। ए बाहर ना बेटी, कोई सी एक बार। आई। हाँ माँ। हाय बेटी, मन्नै किमे पीसे दे ना। एक तो मन्नै आँख्यां की दवाई ल्याणी सै, अर किमे जाड्डा में खजूर ले आऊंगी, किमे छुहारे छुरे ल्या दूंगी, थमने दूध दाध में पी लियो। माँ, पहली बात तो मेरे धोरै कितने रुपये आवेंगे, और कल आपकी पेंशन आवे, आई कोन्या, के करोगे रुपया का आप? के पिलसण का तो आग लाग गई, के बेरा गई थी ल्याण ने, न्यू बोले कागजां में बोला बेरा ना के बता दिया हो, मिले कोन्या पिलसण भी तेरी। पेंशन ना मिले? हाँ। क्यों माँ? बेरा ही ना बेबे के आग लाग गई, मेरे तो या और भड़क हो रही है काल की, बताणी ए भूल गई मैं तो थारे ती। तो फिर किमे कागज कार्रवाई करो बैंक में, वो ऑफिसर तै बात करो। मैं किसको ऑफिसर तै बात करूं? नाटे गया जब वो ऑफिस में तो गई थी, हाँ चक्कर काट आई काल की मैं। आए माँ, फिर नू क्यूकर काम चलेगा? तने बेरा घर के खर्चे कितने और तेरी दवाइयां का पूरा ही ना पाटते न रुपया में तो, और तू नू कह पेंशन ना आई। बेटी के करूं फिर, मेरे के बस की बात सै? कितने दिन तो हो गए सुथरी ढाल ल्याया करदी पिलसण, दोनों दुरानी जेठानियां ने दे दिया करदी ल्या के पीसे, इब मैं कड़े तै दूं? तो माँ इसी के आग लागी, के पटाखड़ा पड़ गया? के बे? माँ? ए के आग होगी, पिलसण बंद होगी मेरी आणी। हैं? और? है नहीं, हाँ। और माँ, इब घर का खर्चा क्यूकर चालेगा फिर? हाँ ए बेटी, मेरे भरोसे खर्चा चालै था। चलाओ थारा ही बे, मेरा पै चाल्या इतना चला दिया मन्नै। माँ, हम जावां फिर लिकड़ के इब। ये तो सरकार ने बंद कर दी, मैं क्या करूं? क्या हो गया? सारे बूझ लो, एक आधा और रह रहा हो तो आ जाओ। पेंशन बंद होगी माँ की। पेंशन बंद होगी? नू किस तरह माँ? इब तेरे ती न्यारी बताऊं भाई, थारी बहुआं ती बता दी, बूझ ले इन तै, मेरै पहले भड़क हो रही सै। के हो गया, तू ए बता दे। के बताऊं, आग बताऊं? आगे तो कार्रवाई कर दी कागजां में, पेंशन बंद कर दी, कोन्या आवे। तो भाई, मेरी कमाई तै तो सारा परिवार कोनी पलै। इब नू कर, माँ नै लेके ना तू न्यारा हो जा, अर हम तो न्यारे रहवांगे। भाई, मैं प्राइवेट नौकरी करूँ, 10,000 रुपये तनख्वाह है, मेरा पाड़ा किस तरह पाटेगा भाई फिर? भाई, या मेरी प्रॉब्लम थोड़ी है, तू 10,000 रुपये नौकरी करे है। इसका मतलब तो पेंशन मिले थी, जब टूक द्यो थे दोनों जने। अर पेंशन ना मिलेगी तो मन्नै तो कोई रोटी कोन्या। रुपये के भूखे हो के थम? माँ बाप का कोई प्यार नहीं। माँ, एकले प्यार तै पेट कोनी भरदा, पेट भरण खातर रोटी चाहिए, अर ऊपर तै तेरी दवाइयां का खर्चा, मेरी एकली तनख्वाह तै थोड़ी पूरा पटेगा। और माँ, एक बात बता, तेरी पेंशन तै तो घर का खर्चा लिकड़ा था, कम तै कम इसकी तनख्वाह तो बच जाती। तू नू तो सोच, इनके साथ रह ले तू। माँ, सीधी सी बात है, हम कोन राखां, अर 10,000 कमावे यो, के करांगे हम उसमें? बोल ले तू भी किमे बे, खड़ा रहोगा के? बोलणा के है भाई, तू रख ले माँ नै तेरे सिर, मैं ना रखदा। या ए बात है ना, तो माँ नै मैं भी कोन रखूं, 5,000 रुपये तै भी लिया करदा। तो भाई, 5,000 रुपये तू भी लिया करदा। तो मैं लिया करदा ना, तो तेरे 10,000 रुपया तै किमे कोनी होया करदा। और तेरी 10,000 की तनख्वाह में ना इसकी लाली पाउडर भी ना आवे, घर का खर्चा हम ठा रहे थे, तू ना। या तो न्यू भी माँ तन्नै सारे काम में आगे रख्या करदी। भाभी, इब बता, खेल पक्का कच्चा? देवर, खेल तो तेरा कति पक्का। देख ले, क्यूकर नाच नचा रहे हैं, माँ नै तू राख ले, माँ नै तू राख ले। रपिये दिया करदी ना, जब इन्नै एक दिन न्यू ना कही अक माँ नै तू राख ले। चाचा, के है यो? क्यां का खेल है? भाभी, तू बताओगी कि मैं बता दूं? देवर, मैं ही बताऊंगी न। मेरी बात सुन ले भाई, चारों जने कान खोल के, मेरी पेंशन कित्ते कैंसिल नहीं होई। ठीक सै, यो हमने प्लान बनाया था देवर भाभियां ने, समझ में आ गई? अर इब बताओ, कुण सा राखेगा मन्नै? माँ, यू किसा मजाक करण लाग री तू? म्हारे धोरे रहोगी, तन्नै टेंशन लेण की जरूरत ना है, कति दुख ना पाण दूं। ना माँ, गुंजन का ऊं भी खर्चा घणा है, अर आपां ना 10,000 रुपया में काम चला लेंगे, तन्नै जमा बेड पर रोटी दूंगी। हाँ, ठीक है बेटी, इब देण लाग रही थी रे, गरम गरम सेक के दोनों जनी, ले माँ तू खा ले, ले माँ तू खा ले। ना हाँ? माँ, वो तो इब लग तो दोनों ने बांट ली थी मैं, अक मैं ना राखूं, मैं ना राखूं। इब रे, मैं नहीं रहंदी किसे धोरे भी। ऊं मजाक करां थे हम तो, मेरे घर रहेगी तू। माँ, मैं तेरा छोटा बेटा कोनी, तेरा लाडला बेटा, मेरे घर रहिए माँ तू। भाभी, किसे धोरे रहण की जरूरत ना है, अपणा वृद्धाश्रम में चालांगे। 3,000 मेरे अर 15,000 तेरे, पूरा दान कर देंगे, सेवा पाणी पूरी होगी म्हारी। चल देवर, चालांगे। माँ, माफ कर दे माँ। माफ कर दे, माफ कर दे। माँ। भाभी, कोई बात कोना, बालक सैं तेरे, कर दे माफ इननै, एक मौका तो मिलणा ही चाहिए। ठीक सै देवर, तू कहवै है ना, तो कर द्यूं हूँ माफ इननै, ना तो माफी के लायक तो कोनी ये। भाई, माँ बाप की सेवा करया करो, इन आगे रुपया कुछ ना होया करे। एक बात का ध्यान राख, बूढ़ा तू भी होगा, तेरी औलाद जब तेरे गैल नू करेगी ना, तन्नै जब बेरा पाटेगा। अर मैं चालूं हूँ भाभी इब। चाचा, गलती होगी, आइंदा इसा कोई मौका नहीं द्यां। और इसकी पेंशन के पीसे इसके खाते में जमा करवा देंगे, चाहे या किमे करो, हम 1 रुपया भी कोनी। ठीक सै भाभी, दोबारा ये करे ना, तो बेशक वृद्धाश्रम आ जाइए, मैं भी उड़ै जाऊँ। संदीप नै मैं घर तै काढ दिया। चाचा, संदीप नै तो घर तै काढ दिया, यो घर भी तेरा है। कोई ना बेटा, ये मेरी बाकी की जिंदगी उड़ै लिख राखी सै, तम रहो खुश। ठीक सै बेटा, दोनों भाई मिलजुल के रह ल्यो। मन्नै के छाती पर धर के ले जाणा है यो, के बेरा कद मर जांगी मैं। थारा ए सै दोनों भाइयां का, अर थम भी बेटी, दोनों दुराणी जेठाणी कति माँ जाई बाहण की ढाळ रहा करो।